समर्थ गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। मी तुझे नाव सांगले आवळे बहु चित्तरंगले प्रार्थना तुझी गौरी नंदना दे दयानिधे श्री गजानना बुद्धी चांगली दे दयागना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा। जे बाप्पा जे करते करा जय करा।